जय हो, जय हो। और शक्ति आ ना जाणिया के भाई ओ भजन तो ई शक्ति रो गावे। शक्ति चाहे किसी है। एक है कवि कल्पना लिखे है, धाम पूजीजे मोकळा और नाम पूजीजे आंरा अनेक, चार खूंट रा कारज सारे वा प्रथम शक्ति है एक। और शक्ति आ नहीं जरूरी है कि आपां ही मनाई, केण केण मनाई है, भक्त कल्पना लिखी है, देखो। शक्ति तू सांवरा जी भाई, शक्ति तू सांवरा जी भाई, थारो अजब निराळो भेव, थारे आगे झुक गया देवी ब्रह्मा विष्णु महेश। शक्ति तू सांवरा जी भाई, थारो अजब निराळो भेष, थारे आगे झुक गया ब्रह्मा और विष्णु महेश। जका बा भजन गावां नी, जणे एकला दिन बदियो कृष्ण जी, कृष्ण जी लाग्या, बे भी शक्ति आगे प्रणाम करियो साहब। तो शक्ति री लीला बड़ी अजब है। करणी कुमखिया काळका और मैया आई आवड़नाथ। करणी कुमखिया काळका और मैया आई आवड़नाथ। आप पधारो झूल रे और मैया सातूं बहना साथ। करणी कुमखिया काळका और आई आवड़नाथ। शक्ति चाहे किसी भी हुए, शक्ति रो रूप अनेक है और शक्ति एक है। आपां भादरिये रा ई केवां, प्रथम शक्ति रो अवतार कठे हुए कि पाकिस्तान में बालूस्थान, बठे प्रथम हिंगलाज माता अवतार लेवे और हिंगलाज माता रो अवतार आवड़ माता है। हाँ, और आवड़ माता रो अवतार देशनोक में करणी माता रो है, और करणी माता रो अवतार इंद्र बाईसा और लक्ष्मी बाईसा है। तो शक्ति मेन डिपू एक है, आगू आगे कनेक्शन अनेक है। बोलो जगदम्बा मैया की। ठीक है सर, ठीक है, हुआ। चाय पी लाओ गम। वाले की। बोलो आयल माथ की। एक लाइट थोड़ी बिना फोरो ने, दिसे कोनी। आप थोड़ा कम देखो। अरे वो कम, आप रा ही दर्शन जोईजे वो कम। दर्शन है, दर्शन है सब। दर्शन आप रा ही है। मैं तो घरे नींद रा देवां, जो पतनो पिछाव नहीं को दे। जागण देर सुबह जावां नी, नींद लेवां। और पथनो उठा लां नी तो क्या होता, मिनखां वास्ते है। तो मैं आप लोगों की कृपा है साहब। बहुत बहुत धन्यवाद तार जी, क्या बात है। हाँ, हाँ। सैल सुता नव वेद पुराण में ध्यान धर्या, दुख को हरती हो। जब भगतन में भीड़ पड़े, माँ अष्टभुजा बल से भरती हो। एक लाल ध्वजा माँ, लाल ध्वजा श्री छत्र विराजे और सिंह चढ़ी बन में फिरती हो। अम्बे मेरी उभेल करो, जगदम्ब विलंब कां करती हो। भक्त हृदय हूँ मातेश्री ने कठे भी याद कर ले शक्ति ने, और प्रार्थना मन ही मन आस्था हूँ शक्ति ने बुलावे तो शक्ति आवाज रे लारे लारे हाजिर हो जावे साहब। आज भी कवि लिखे, सैल सुतान में वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो, जब भगतां में भीड़ पड़े जद अष्टभुजा बल से भरती हो। लाल धजा श्री छत्र विराजे, सिंह चढ़ी बन में फिरती हो। अम्बे मेरी उभेल करो जगदम्ब विलंब कहाँ करती हो। तो एक क्षण में मिनख री आंख झपे जिते टाइम में शक्ति भक्त री लाज राखता है। और शक्ति री लीला बड़ी अजब है तार जी, क्योंकि आपां हर देवी देवता ने मनावां, कई री असवारी घोड़े री है, कई रे हाथी री है, अनेकों अनेक अलग अलग व्हीकल है, कई रे नांदी माथे है, कई रे गुरुड़ माथे है, पण सिंह माथे सवारी करे है, जके री लीला बड़ी अलग है साहब। सिंह रो तो खुले मुंडे रो फोटो ही टांग दे नी कमरे में, तो हपना आवणा ढूक जावे। पण ई सिंह री सवारी करे शक्ति, जद कवि बखाण करे, देखिए। एक आवड़ तूठी भाटिया, एक आवड़ तूठी भाटिया, और गीगां री गोडाण। श्री ब्राह्मण तूठी सिसोदिया, और माँ करणी राठौड़ा। आवड़ तूठी भाटिया, आवड़ तूठी भाटिया रे गीगां री गोडाण, श्री ब्रोवड़ तूठी सिसोदिया करणी राठौड़ा। तो शक्ति ने किण प्रकार मनावे और आ छावली बड़ी पारंपरिक छावली है साहब। और कवि लिखे, ए सुर सत सिंवरू शारदाए आवड़, हे देवी थारे गणपति लागू देवी बोलो कुलदेवी मात की, बोलो जगदम्बा मैया की, बोलो मोर मुकुट बंसी वाले की। जय हो सा, जय हो।